संगवारी हो, मैं ह झूठ बोल दूहूं, लेकिन मोर कैमरा ह झूठ नहीं बोले बाबू हो, सब ला कैद करके रखे रहिथे। अपन परिवार के साथ आस गा लक्कर धक्कर बाइक में बैठार के ददा रे, एक, दू, तीन, चार, अउ मोर करके पाँच। अब हाँ, तो संगवारी हो, घोड़ी नहीं, डोली चढ़ के जाबो हमन। डोली लेके जाबो, डोली ले हे। तो मैं सर्च करूँ तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशा। त देख सकत हो संगवारी हो, लकर धकर आज मैं पहुंचे रहे हूँ प्रभात टाकीज और आज है 17 तारीख के, 17 दिन हो गए हैं संगवारी हो। डोली लेके आज अब पिक्चर ला इहाँ उहाँ के जात ले। आज के भीड़ ला तो आप मन देख सकत हो, जबरदस्त तरीका है संगवारी हो। त आज आप मन ला मैं दिखाहूँ लकर धकर और पब्लिक के रिव्यू घलोक दिखाहूँ और साथ ही साथ पूछूँ भांचा हो तुहर शादी कब होही तेला। और डोली लेके आ जाए तो मामा ह बारात लेके जाही आप मन बर। और आज आप मन ला दिखात हूँ कि देखा संडे के दिन है, सप्ताह के तीसरा हफ्ता चलत हवे प्रभात टाकीज में और डोली लेके आ जाके पिक्चर। अब भाई इतना जबरदस्त क्रेज हो गए है कि हमन के गोड़ हाथ मढ़ा के जगह नहीं है संगवारी हो। और यहाँ तक कि आज हमन ला एक ठन अउ ब्रेकिंग न्यूज मिले है। आज अरविंद भैया हा जो पिक्चर के डायरेक्टर है, आज प्रभात टाकीज में लकर धकर पहुँचे है। तो आज ओकर से मिलथन और पूछथन का हाल चाल है। तो चलो। तवा संगवारी हो, मैं हूँ तड़फड़, और तड़फड़ कैसे जी हीरो मन? हे प्रभु! हे प्रभु! और अगले साल बारात जहाँ ना मोर। हाँ। लकर धकर। हाँ। डोली लेके आ जा। हाँ। घोड़ी में चढ़ के जाबो संगवारी हो, देख ले रही। तो संगवारी हो, आज है जन सैलाब। तड़फड़, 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 छत्तीसगढ़ संगवारी हो, लकर धकर प्रभात टाकीज मा। और वैसे तो धमतरी ले आवत हवे, वहाँ के जात ले, आप मन तो भाई पुराना वीडियो ला देखे हव, और का का डिमांड रहिस हवे, वो हा तो दूध भात ए संगवारी हो। 12 बजे ले मेर खड़े हवं, खखाए भूखा। हाँ, वैसे मोर जनता मन बोलत रहिस हवे कि भीड़ भाड़ ला तुमन दिखाओ नहीं, खाली खाली जगह ला दिखाथव ऐसे कहिके। त लकर धकर मैं आज पहुंच गए रहे हूँ प्रभात टाकीज में कि आज सब कोई ला भीड़ भाड़ ला दिखाहूँ और कैसना है ऐसे कहिके, काबर बहुत झन मोला कमेंट करत रहिस हे। त भैया धमतरी के का हाल है? ये बढ़िया, हमन वीडियो डाल चुके हैं हमर इंस्टाग्राम में, हमर इंस्टा पेज में। और प्लस कमी वहाँ ये रहिस हे कि जैसे हम वो दिन एक गे रहेन, का बोलते, दुर्ग गे रहेन, यहाँ गे रहेन, तो जो पोस्टर लगना है ओकर कमी है, एक भी पोस्टर नहीं लगे। ओकर बावजूद भी हमर इंस्टा आईडी देख के हमर जनता, हाँ, बिल्कुल, दो ठन ले ले, लेकिन थोड़ा रुक जा। हमर जनता मन पहुंचत हे हमर इंस्टा आईडी देख के, ओकर लिए दिल से धन्यवाद। काबर हमर कंटेंट में दम है, तो आदमी हा नहीं बताता, नहीं लगाते, तब वो खोज खोज के हमर इंस्टा आईडी देख देख के कहाँ लगे करके जाते, ओकर लिए दिल से धन्यवाद। सब छत्तीसगढ़ के जनता जो इतना मया दुलार देता और लव you मोर पगला हो। संगवारी हो, लकर धकर तो तुमन जानते छा। बोला तो मैं आईडी दे दूँ। किशन सिंह दलाल बोली खरे जी। अभी आईडी ला बता देगा, ठीक है रे, वाह। हाँ, तो हमन कंटिन्यू करथन वही जगह मेरा। तो अभी तो आज है 17 दिन भैया, पिक्चर ह लगातार चलत हे और प्रभात टाकीज ला मैं ह कवर करत हूँ। हर दिन अपडेट भैया मन ला दिखात जात हूँ, का सच है, का झूठ है। आदमी झूठ बोलही, लेकिन वो कैमरा ह झूठ नहीं बोला। नहीं बोला, बल्लू झूठ बोले, लेकिन कैमरा झूठ नहीं बोला। तड़फड़ पार्ट 2 जब आही, अनाउंसमेंट हो जाही, टेंशन मत लो, जगह के विवरण हो जाही, भूमि पूजन हो जाही। पिक्चर के बिजी हवन। हाँ। बिल्कुल, और का है, लोगों ने लगा था कि एक जगह 40 नहीं हुआ, है ना? हाँ। हमला धीरे धीरे थिएटर मिली, थिएटर मिली तो कहीं ना कहीं प्रचार प्रसार की कमी ही, तो लोगन मन समझ नहीं पाते कि कहाँ लगे, कहाँ नहीं लगे। अब देख मोर भांची भारी खुश है, एकदम खुश है। पिक्चर देखे ना, कैसे लगी? हाँ, लइका मन भगवान के स्वरूप होते हैं, लइका मन हमला आशीर्वाद दी, अउ का चीज है नहीं? दादा, वैसे तो जानत हो ना संगवारी हो, और आप मन ला भाई लगातार अपडेट तो हमन तड़फड़ देते जात हन। अच्छा, बाथरूम लगा थे। अच्छा, वोटिंग दिया है। हाँ। चल ना जी, हो गए गाड़ी। हो गया। हाँ, है बाथरूम में। जी भाई। त हमन के अगला नेक्स्ट स्टेप कहाँ है, कहाँ टारगेट है अब जाए के हमन? हमला जाके पूरा छत्तीसगढ़ में जहाँ जहाँ नया नया लगे हे, पिथौरा, दुनियादारी, जहाँ जहाँ बसना वसना लगे, सब तरफ जाबो, बस सबके आशीर्वाद लेबो। काबर कहीं न कहीं पोस्टर उस्टर के कमी हर क्षेत्र में, तो हमन इंस्टाग्राम में बता के जात हन, ओकर फायदा मिलत हे। जाए से बहुत लोगन ला पता चलत हे कि हाँ भाई, यहाँ धमतरी भी गे रहेन, एक पोस्टर नहीं लगे शहर में, एक पोस्टर। देख लेवा, सोशल मीडिया के ही माध्यम से पता चलत हे कि कहाँ का होथे, कहाँ नहीं होथे। पोस्टर भी नहीं लगे हावे कहाथे, त पिक्चर ह तो चलत हावे संगवारी हो, दबा के आप मन ला तो बताते जात हन, है ना? अउ भाई बाकी थिएटर मिलत हावे त कभू एक शो मिलत हावे, कभू हावे थिएटर तो वहाँ प्रभात टाकीज में तो चार चार शो चलत हावे। अउ 17 दिन लगातार हो गए संगवारी हो, एक ठन पिक्चर। रिस्पॉन्स मिलत हे हर तरफ। रिस्पॉन्स तो जबरदस्त है भाई। आज एक भीड़ ला देखा हुए मन चलता। हाँ, अब 5 दिन चलथे पिक्चर ह, ओकर बाद तड़ से उतर जाथे, लेकिन सोचे वाली बात है। सही बात, 5 दिन में उतर जाथे। 5 दिन में उतर जाथे पिक्चर ह, त अउ अगला अपडेट मिल जाही नहीं भैया?